आज पहले तो एक ठो भैया केवल, अरे, तोर गरीब देख के चेताराम महेश हा 101 रुपया के सप्रेम भेंट करे हे। पता नहीं तोर गरी में का डेंटिल फंस हे, का खोखसी फंस हे, मोला समझ नहीं आय। पर 101 रुपया हमारे मंडली को सप्रेम भेंट किए, हमारे मंडली को बहुत बहुत धन्यवाद। अरे, ए, अब यहाँ फंस गए रे मछली बेचारा। अरे सारा, ए, तो लगे हो गए वाली। अरे काम करे में देरी लगाओ, अरे हके लगाओ करी। अउ जे झूठे हो गेरवा बेचारा। अउ जे हम फंस गए रे डेमचुल बेचारा। अउ जे हम फंस गए रे खोखसी बेचारा। ए, तो तेरे हो गेरवा। वाह रे गरीब खेलने वाले। अरे गरीब कोन जगह खेलना सीखे हो, होश नहीं है? सदियों में। कोन जगह खेलना सीखे? अरे बाबू रे, गरीब वहाँ खेलना चाहिए। नदिया में, नरवा में, खोरधा में, तरिया में। ये कहाँ खेलना था? और तू गोवा का सलाह थे। ये तो बहुत अच्छा है। अरे केवल, सुनत हस? धन हमर भाग भाई। धन हमर भाग बढ़ाए। हाँ। बहुत भवन में गए। हाँ। पत्नी पत्नी मरई। लेकिन एक बात के दुश्मनी छुड़ाए। कैसे? ये संतति बड़ी शॉर्ट बोलता था। हाँ। माँ कसम, मोर में एक ठन बड़ी ना। मैं वो बड़ी बात नहीं करत हूँ, मैं वो भाग के बात नहीं करत हूँ। धन हमर भाग, धन हमर किस्मत। धन हमर किस्मत। हाँ भैया। ये चार गंगा के दर्शन पाए भाई। हाँ। चार गंगा के दर्शन में कब पाए? चार गंगा? हाँ, हो। हैं? आई मन तो गंगा रे भाई। माँ कसम गंगा रे मन है। हैं? अरे बाबू, गंगा कई प्रकार के होथे भैया। एक नाम के गंगा होथे, एक समाज रूपी गंगा होथे, एक नदी बहती के गंगा होथे भैया। हाँ भैया। अरे पगला, ये समाज रूपी गंगा है। ये समाज रूपी गंगा है। वहाँ पर रखो गंगा दाई हो। ये गरी खेलत रहे का? गरी खेलना का कोई जीव हत्या पाप, पाप है। जीव हत्या करना पाप है। जीव हत्या करना पाप है। का करबे दाई हो? हमार गांव तीर बिलोरा बाजार होथे। सब जानथे। जाने, अरे गरी खेलना पाप है कहा। अउ करिए जी, तो, अरे तो भाई, सुनत हस? वो दाई सत्संगी हे। ये दाई का दाई सत्संगी हे। अरे मेघा के पेट्रोल टंकी के साइड में सत्संग भवन बने हे। बने हे। हर संडे के वो दाई सत्संग भवन में सत्संग करे जाथे। ये दाई। ये सत्संगी के लिखा हूँ। ये दाई हा राधा स्वामी। हाँ, राधा स्वामी। राधा पक्षी, राधा राधा पक्षी, राधा स्वामी। अरे बाबू, ये गाँव में इज्जत सम्मान बने हे। बने हे। हाँ? हाँ, हाँ। कहीं के राम संत दे रहा है। हाँ। अरे यही गाँव में, यही घर में वो आए हैं, एक बार राम संत दे। अरे, सोना गंगा खा रे, गंगा जमाए। ओ। अरे बाबू, बात इसे नहीं केवल। हाँ। धन का भाग। ये चार गंगा के दर्शन पाए भैया। समझ गया? हाँ। ये तो पार्वती है। ये बात पार्वती है का? पार्वती है। हाँ, ये मन शंकर भगवान है। ये मन शंकर भगवान है। नारायण, शंकर भगवान तो त्रिशूल धरे हे नारायण। नहीं, तो ये शंकर भगवान तो मोबाइल धरे हे नारायण। अरे पगला, हाँ, ये मन समाज रूपी शंकर भगवान है। समाज रूपी शंकर भगवान है। ये मन का है जाने? ये मन का है रे? ये मन तो गणेश है। ये गणेश है? हाँ। ए भाई, तो मुझे सवाल रख। तो खाना चलेगा आपकी का मुसवा था। क्या है कि कितने पूरा खा केवल, बात ऐसे नहीं भैया। ऐसे नहीं। बात ऐसे नहीं। हाँ। ये दाई मन का कहाथे? क्या कहाथे? ये दाई मन का कहाथे? क्या कहाथे? अरे नारायण से जइसे बने। हाँ। भगवान के भजन सुनाई। हाँ भैया। नंबर तोर हे। वो नंबर हे। पारी तोर हे। वो पारी हे। ये दाई मन तोर मुंह जोखत हे। ये मन मोर मुंह जोखत हे। अरे ताकत हे तोर मुंह ला। मत ताको दाई हो। काबर? मैं मुंह खाली नहीं खाता। का तो जूठा ताकत हे मन ह। लेकिन बरस तो घसते हैं। बरस तो घसते हैं। केवल बात ऐसे नहीं भैया। ऐसे नहीं भैया। ये दाई मन का कहाथे? ये भाई मन का कहाथे? अरे नारायण जी, जइसे भगवान के भजन सुने। हाँ। तोला भजन